रंगोली प्रतियोगिता, जो लिखे प्रतियोगिता, जो महिला पार्टी जो लिखत हे, लिखा तुझे मेरे दिल में आई बहार, लिखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, है ना? तो अभी दिखाएंगे अभी, ओकर गाना है, प्यार के कागज पे दिल की कलम से आज पहली बार रंगोली लिखा, बस बस मैं तो बस में शारदा का तो नाम लिया। ऐसे प्रकार से में मतलब मन रंगोली छापत हे, है नी? ये मजाक वाला गाना है, सीरियस मत लिहा। ऐसे ऐसे कॉमेडी होना जरूरत है। बोल दे रखा रामचंद्र की जय। तो संगवारी, अब चला आप मन के बीच में बहुत सुंदर सुशील आप मन के तालियों के बीच में सिद्धार्थ व्लॉग चैनल में आप मन ला में हमर जो महिला जो है, हमर जो नारी शक्ति है, और नारी शक्ति अपन सुंदर हाथों से जो रंगोली बनाथे, ओमन ला बताहा कैसे कैसे बनाथे, और आप मन भी पसंद करिहा। जब अच्छा लागही तो कमेंट में बोलिहा, है नी? बताओ। का बनाया था? है? नाम बता ना। ठीक है। पहले ये बताओ कि अभी जो रंगोली बनाए थे और का मैसेज देना चाहो? हमारे रंगोली बनाया था ना संगी? कमक खा दारिन ना। हाँ। चुनाव के? अच्छा। तो संगी, एमे, एमन जो बनाए हैं ना, हाँ। तो बता दो, ये मंजूर एक ठो मोर बने हैं। हाँ। और तिरंगा झंडा है हमारे देश के शान। बहुत सुंदर। और ओकर पीछे में लुकाए है एक लेडीज। लेडीज। और हाथ तक करे है इसमें। इसमें। ओकर कहे तो मतलब ये कि मैं वोट दे के आया हूँ, तुमन कब दे दी, है ना? हाँ। तो वो संदेश देना चाहते हैं। हाँ। ना, अभी वोट की सीजन है संगी, है ना, चुनाव के माहौल है। तो चुनाव में ऐसे व्यक्ति के चुनाव करा, जो हमारे गांव ला जो है, हाँ। सुचारू रूप से ढंग से चला सके। चला सके। है ना? और हमारे जो विधि विधान है, ओला अच्छा से, हमारे गांव के जो नियम कानून है, हाँ। ओला अच्छा से कर सके। रूप से चलाए। चला सके, हाँ। है ना? तो वही है। वही ये रंगोली में मैसेज देना चाहते हैं। है ना? हाँ। अगला दूसरा नंबर में। का बनाया था जी? हाँ, तो वही इसलिए पूछा था। हाँ। ये जो कि हाँ। भाई बहन मन जो भी शिक्षित हो सकत है। हाँ। यानी संगवारी हो, एमन के कहे के मतलब ये कि जो सरस्वती माता, जो विद्या के दायनी माता है, तो उमन जो है, अपन ज्ञान जो है सब ला बांटना चाहते हैं और सब जी शिक्षित रहें, है ना? तो बहुत बढ़िया है। नाम का है? राखी सिदार। राखी सिदार कहाँ से हैं? महापल्ली। महापल्ली। छोटी के साथ हूँ। चलो, कोई बात नहीं, बहुत बढ़िया। इतने काफी दूर से आए हैं संगी, तो ये मतलब स्वागत है हमारे गोपालपुर में। हाँ। ऐसे ही आते रहा तुम, है ना? बढ़िया मजा तो हाँ, और अच्छा से बनाओ, है ना? हाँ। आगे चल के, आगे चल के बहुत खुश रहे, मस्त रहे। और जो भी आगे चल के, आगे चल के, आगे चल के। तुमन का बनाया था जी? थर्ड, अच्छा, थर्ड नंबर। हाँ, यहाँ के रिव्यू लेना है। एमन के एमन के आधा बने हैं। रुक्मणी ये काय करना? हाँ। रुक्मणी। उर्वशी है साथ में। अच्छा, उर्वशी। बताओ, का बनाया था? आई? का बनने वाला है? का बनने वाला है, मतलब का बनाया था? वीणा और हंस। वीणा और हंस। यानी वही है संगी कि हाँ। शिक्षा, अभी शिक्षा देते हैं। अभी हमन एकर रिव्यू काबर लेथन, बाद में अंधियार हो जाही त ढंग से दिखे नहीं। नहीं दिखे ना। एकरे बाद दिखाना जरूरी है, हाँ, है ना? हाँ। नेक्स्ट आही कौन सा ग्रुप है? उरांव समाज। बताएंगे। उरांव समाज है। बता जी। अभी जो ट्रेंडिंग में चल रहे हैं महाकुंभ। महाकुंभ। वाह, बहुत सुंदर, बहुत अच्छा। एक जोरदार तालियां। ओकर गाना ले याद करा, प्रयागराज। ये तो प्रयागराज है, बोल देना खड़े राम। वही चलत हे। बहुत सुंदर, बहुत अच्छा। आप मन के बीच में जो महाकुंभ मेला वहाँ स्नान ध्यान। जो अभी चलत हे, अभी देखे जात हे, ओला यहाँ मतलब दर्शात हे, प्रसिद्ध करत हे, ते मतलब हमेशा भगवान खुश रखे, है ना? और देखा संगी कि जो प्रयागराज में अभी जो माहौल है, माहौल। यानी उमन के कहना ये है कि अपन जो है, का कहते हैं, पाप पुण्य ला वहाँ के जो है, मिटाना है करके, है ना? नहाए जाते हैं, है ना? पानी में नहा ले, पाप पुण्य कटथे। पाप पुण्य कटथे। हाँ, तो ओकर संदेश देते हैं। लेकिन, हाँ। लेकिन वो आगे से। हाँ। लेकिन तो थोड़ा बाद में बताओ। बाद बताओ, लेकिन है। चलो, ठीक है। ठीक है, चलो। नेक्स्ट कैंडिडेट हैं, प्रतिभागी हैं, हाँ। जो मैं देख के बता सकता हूँ कि ये हमारे समाज को क्या संदेश देना चाहते हैं। और तुमन बताओ कि तुमन का संदेश देना चाहता है ये रंगोली के माध्यम से। ये सब ले थोड़े बाहर निकले, इंस्टाग्राम, फेसबुक, हाँ। स्नैपचैट, ये सब ले बाहर निकले और बाहर की दुनिया देखे कि हाँ। बाहर में का चलत हे और इंस्टाग्राम के अंदर में का चलत हे कि हाँ। ये सब ला नहीं करना चाहिए। हाँ। बाहर के भी दुनिया देखना चाहिए, ये कि नहीं दूसर मन ले बात करके दोस्ती बढ़ाथे, ये भी चीज अच्छा है। हाँ। लेकिन बाहर के भी दुनिया देखना चाहिए, बाहर किसे चलत हे, कौन का पढ़त हे, कौन कहाँ जात हे, हाँ। कौन किसे खेती किसानी करत हे, माँ बाप मन का करत हे, ओकर मन के सहयोग करना चाहिए। हाँ। हमेशा मोबाइल में ही नहीं देखना चाहिए, मोबाइल को ही नहीं देखना चाहिए। हाँ। तो बहुत बहुत बढ़िया मैसेज दे हे, काफी यानी अच्छा है। जानकारी वाला बात जो है, हमार बोलती बंद कर दी थे। बोलती बंद कर दे हे। और हाँ, का कहते हैं ना, तो संगवारी हो, हाँ। सोशल मीडिया भी जरूरी है, लेकिन ओला एक हद तक, एक लिमिट तक ही। हाँ। तो एमन संदेश देना चाहते कि एक लिमिट तक ही ओकर यूज करा, ताकि बाद में तुम्हारा नुकसान ना हो, ना संगी। सही बात। आजकल देखिए मोबाइल में, लइका मन मोबाइल में फ्री फायर खेलत हे, है ना, लड़की मन रील्स बनात हे, रील्स बनात हे, है ना? धर्रा धुर्रा। हाँ, तो टाइम लेगो टाइम। हाँ, टाइम। घर के पास सुना वो सब चीज नहीं करना है। मतलब, कहे के मतलब वही है। हाँ, वो सब चीज चलाओ, लेकिन ओकर लिमिटेशन रहे, हाँ, लिमिट रहे। है ना? बैलेंस में चला, हाँ। और ये जो अपन वीडियो देखत हा, अहू हर एक ठे सोशल मीडिया के माध्यम है, यूट्यूब है, हाँ। तो बंद तो नहीं करे सकन, हाँ। है ना? तो चलना भी जरूरी है। चलना भी जरूरी है। हाँ, लेकिन ओकर सही उपयोग सही उपयोग करे। हाँ। हाँ, तो बहुत बढ़िया मैसेज। का नाम है? आरती मन्नेवार। आरती मन्नेवार। आरती मन्नेवार। आरती मन्नेवार, जोरदार तालियां। जोरदार तालियां। ये हमारे, जो इनके बातों से काफी मैं प्रभावित हुआ, तो ये इनको मार्क्स मिलेंगे, अच्छे 9 मार्क्स मिलेंगे, है ना? नेक्स्ट देखते हैं। सरस्वती माँ बढ़िया मतलब ज्ञान दे, हाँ। बढ़िया बुद्धि, बढ़िया शक्ति दे। चला। चला। कोरेदार। सादे च मार। हाँ। हाँ, ठीक है। तो बताओ। चल शुरू हो जाथे। काय? भगवान काय है नी? शारदा माँ है नी? तो भगवान अहू मतलब भगवान ला बलाथे, मतलब शारदा माँ है, मतलब ज्ञान देने वाली माँ है, है ना? माँ ला ही छापत हे, है नी? डायरेक्ट ऐसे छापी कि यहाँ ले पूरा आशीर्वाद दी, तो सब झिला आशीर्वाद मिल जाए पूरा, सबके काम हो जाए, है नी? तो चला। ठीक है, बहुत बढ़िया, बनाते रहो। नेक्स्ट सही करेंगे। सिंपल सा रंगोली है, हाँ। जिसमें हम भारत के नक्शा को रिप्रेजेंट कर रहे हैं। हाँ। और ये हमारा वीणा, मतलब सरस्वती जी की वीणा है। हाँ। बस इतना ही है हमारा सिंपल सा रंगोली। हाँ, हाँ। ये तो बनने वाला है। आओ, आओ, आगे, आगे, आराम से आओ, आगे। बस इतना ही सिंपल है। हाँ। मतलब भारत का नक्शा, भारत का नक्शा बनाया जा रहा है। ठीक, बढ़िया, बहुत सुंदर। और भारत देश के आन बान शान छपा दे संगवारी हो, अपन के बीच में गोपालपुर के आंट में, है नी? उसे का उत्तर बनी छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ी बोलो, है नी? छत्तीसगढ़ी सबले बढ़िया था। हमर आंट में हम भारत के नक्शा छपाथे, बहुत सुंदर सब छपाथे। हम भारत देश के निवासी हैं और भारत में जियत हन, तो बहुत सुंदर, बहुत अच्छा है, वैसे टाइप से अच्छा है। चलो ठीक। हाँ। लेकिन ज्यादा भीड़ है ना ये। चलो, चलो। दर्शकगण, त संगवारी हो, तुमन देखे हो कि तुमन का लड़की तुमन छापथे, लड़की नहीं, लड़का भी छापथे, लड़का भी नारा है, नारी भी नारी है, है नी? तो संगी हमर महाराज आप मन के बीच में देखा, हाँ, कोई बात नहीं, टाइम पास कुछ पास रहे, लेकिन अपन टैलेंट को भारत है, जो कलाकारी, जो बहुत सुंदर, बहुत ज्ञान की चीज है, कला चीज बहुत, एक बहुत उत्तम चीज है ना, ये साक्षात भगवान बनाए है ना। तो हमर संगी संगवारी ल पूछबो, ये का बनाथे, का बना संगी, का बना संगी महाराज, बतावा। तो ये दही मटकी बागी तो दिखा। यार, हमर दही मटका है जो कृष्ण भगवान जो है ना, हाँ। जो अपन बाल लीला में क्रीड़ा करत रहिस, हाँ, हाँ। वही चीज है, हाँ। ओला हमन बनाए के कोशिश करत हन। हाँ, हाँ। बाकी अब देखत हन बन पही, नहीं बन पही हो तो अपन वो ऊपर है। जो कृष्ण जन्म हो रहिस त हांडी ला जो फोड़थे। दही रहिस हे। यानी एमन के कहना है कि, हाँ। का कथे, दूध दही ला खाओ, हाँ। और बॉडी ला बनाओ। बॉडी बनाओ। हाँ, और नशे के चक्कर में मत रहो। मैं वो ये, तो भगवान कृष्ण भगवान हर बहुत कलाकारी, कलाकार भगवान, भगवान कृष्ण भगवान हमेशा बढ़िया आशीर्वाद दे और बढ़िया बने और पहले नंबर आ जाए। श्याम सुंदर सिदार। नाम भी वही है। आई, वाह, श्याम सुंदर सिदार, हाँ, तो वही है, बढ़िया मजा के कृष्ण भगवान बंसुरी वाला। अब चला, ठीक है। गाड़ी वाले। चला, तो अब, हाँ, तुमन का बनात हे जी? का भगवान है तुमन के यहाँ? हैं? अच्छा, कृष्ण भगवान है, कृष्ण भगवान बनाथे ना? चला ठीक है, कृष्ण भगवान बना, चला कोई बात नहीं। अब हमर आप मन के बीच में मैं अब संगवारी हो, मैं जतका बोले हूँ ओतकी कम है मोर बर ना। अभी जो इंसान का भी जो आए है ना, जतका ओतकी कम है, बहुत टैलेंटेड आदमी है। और अभी प्रयागराज भी अभी आगिन है प्रयागराज ले, त मैं एमन के सुंदर वाणी से सुनना चाहा कि हम का बनात है। तो कैमरा फेस करेंगे। हाँ। माइक दे दो संगी। माइक पकड़ो जी। उचंग देख उठे ना, उचंग देख उठे ना। अले धर। उचंग देख उठे, जो बना, उचंग देख उठे, देख के मत उठा, उचंग देख उठे। अच्छा। अच्छा, का बनात है? का बनात है, सब बता दे। ए, वो का है? अभी हमारे समझ में नहीं आती कि वो का है। हाँ, तभी तो। वीणा बनात हूँ, वीणा धारणी बनात हूँ। हाँ। मतलब सरस्वती माँ हर इंसान के रूप में रथे, एकरे इंसान के रूप में सरस्वती बनात हूँ। चलो बढ़िया, ठीक है, चलो कोई बात, जो भी है सही है, है नहीं? आप सेकंड में किया बात। नेक्स्ट आते हैं। हाँ। थोड़ा सा साइड देंगे। हाँ। अब यादव जी बताएंगे, यादव है ना? नहीं, नहीं, गुप्ता जी। अच्छा, बताएंगे। हाँ, गुप्ता जी बताएंगे, सॉरी, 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 गुप्ता जी बताएंगे। तो बता जी, माइक धरा बढ़िया, है ना? सब ला नसीब नहीं रहे माइक के। अरे बिंदास बताओ, बिंदास बताओ, बढ़िया, अच्छा बताओ, है ना? कोई बात नहीं। वीणा बना रहे हैं और बुक, मोरपंख, हाँ। जो बुक और वीणा जो माता सरस्वती का मतलब कि सबसे बड़ा वो है, प्रतीक है उनका, हाँ, इसी से ही। हाँ। और देखिए। हाँ, देख रहे हैं, बढ़िया। और क्या बोलूं? चलो, पूछेंगे बाद में, और है ना? अच्छे से पढ़ो, है ना? हाँ। बुक है, हाँ। उसको अच्छे से खोल खोल के पढ़ो। इसमें क्या है? डेली पढ़ती हो, है ना? चलो, बढ़िया। चलो, ठीक है, बहुत बढ़िया। मेरे पास नहीं बने। हाँ, तो संगवारी हो, आप मन अब जानकारी हो गिसे कैसे कैसे बनाथे, का का बनाथे, बताइन हे। अब पूरा बने के बाद तुमला, आप मन ला पिक्चर ला बताबो, ट्रेलर रहिसे, अब पिक्चर तुमला बने के बाद बताबो, है ना? है नहीं? तो वही है, इसमें बढ़िया मजा के हमर गोपालपुर में प्रतियोगिता चलत हे, ऐसे चलते रहे और चले, है नहीं? वही। एक बार प्रतिभागी थोड़ा ध्यान दिया, अभी तुमला 10 मिनट पहले मैं एक बात बोले रहे हैं, जो रंगोली जो छापे वाले जो प्रतिभागी है, जो अच्छा बात रही और अच्छा संदेश दी, हाँ। अच्छा कही, तो सिद्धार्थ ब्लॉग द्वारा 100 रुपया देबो कह रहे हैं। हाँ। एक बार सुन लो तुमन, है ना? तो सही तो, बोल, हाँ, तो बोलिए अभी सुन लो एक बार। अभी जो हमन रिव्यू लेन सब, रंगोली जो जो बनाया था, है ना, अच्छा फीडबैक दिन है, हाँ, कि किस प्रकार से का मैसेज देत हे ओमन के रंगोली है। हाँ। तो उनमें से एक, दो, तीन, चार, पांचवा नंबर के प्रतिभागी जो हैं, हाँ। रंगोली बनात हे, ओमन के जो है रिप्लाई काफी बढ़िया लगिस हे। हाँ। जो ओमन जो है सोशल मीडिया के बारे में बताए हैं कि कतना यूज करना चाहिए, कतना नहीं करना चाहिए, तो ओकर बारे में जो संदेश देथे और एकदम एमन के जो रंगोली जो बने हैं एकदम क्लीन है। हाँ। तो एमन ला हमर सिद्धार्थ ब्लॉग परिवार के तरफ से हाँ। इनामी राशि देत हन। हाँ। तो जोर से चिल्ला के कहा। बोलो प्रेम से बोलो शारदे मैया की जय। बोलो प्रेम से बोलो शारदे मैया की। धरा, तो धरा तुमन के इनामी राशि। रंगोली बने नहीं है, इनाम पागे है, देखा। चलिए, बहुत सुंदर। हाँ? हाँ, चला, चला, बस, बस। चल, ठीक है। चला। हाँ। और हाँ, then, then, then. दिल से आशीर्वाद दे।